ए दे ना, कथे ना, जे घर में सियान ओ घर के ध्यान कथे या। ए दे घर के सियान चल दिस, अब घर एकदम सुना सुना लग जाही या। आ ये भुनाटी। ओए। आ या तो भाई, या तो गा। का दीदी? ये दे गा। हाँ। तोर भाटो चल दिस रायपुर गा। चल दिस, तोर भाजी भांचा चल दिस नहाए ला। वो मन चल दिस। बांच गेन ते अउ मैं रे। अब कइसे करबो? नहीं। नहीं, दुए झन बांचेन ते का बुता करबो कथों। मैं कहत रहेंव भुनाटी, ये दे मैं अकेले नारी परानी काला करों, काला नी करों, काला करों, काला नी करों। त ते खेत खार ला संभालतेस, घर बार लोग लइका ला मैं संभालतेंव कहिके कहत रहेंव भुनाटी। त खेत डाहर का बोए हव? अई चना गेहूं बोआए भाई, हाँ। अउ दू तीन ठन खेत में ना साग सब्जी पालक सब लगे हे गा। अइसे? हाँ भाई। मैं जाए बर जाहूँ खेत डाहर। हाँ। लेकिन जल्दी खाना बना के लानबे। हाँ भाई। ना? हाँ गा। ले ठीक हे, मैं जात हूँ। ले भाई, मैं बना के रख। हाँ। मोर खेती खार रुम झुम, मन भौरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे मोर भौरा रे। मोर खेती खार रुम झुम, मन भौरा नाचे झुम झुम, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे मोर भौरा रे। ले देखे मोर ठेमनी दीदी के चाल ला। हाँ, जा भाई खेत डाहर, चना गहूं बोआ हे तेला देखबे, त मैं इंकर का बेंदरा रखवा रहों। अरे एक दू दिन होगे, एक कौरा मुर्रा ल खा के आंव गा। अइसे लगत हे जानो मानो मैं नवरात्रि उपास हंव। त एक कौरा मुर्रा ल खा रहेंव, ओतरा में टोपिया लौठी ल हुदेर दिस। एक ठन बिस्कुट दे रिहिस हे, वहू ले जी छुट्टी न खा दिस। त 8 दिन होइस मैं पट ले मर जाहूं गा। जबकि एकर पाट के भाई हों मैं, मोला खड़त हे, मोला दुश्मन की तरह मानत हे, अतिक भरे बोजे हे ते ह। त इंकर का मैं खेत ला देखहूं, भले पेरा सींच के आगी ठोंक देहूं जा। देख ले नहीं, जान दे, ये मोर एकर बदला बराबर निकलन दे। जान दे इंकर घर में, इंकर परिवार ला पूरा खोख खोख भुंजन दे। जान दे जा। हरियर हरियर बमरी मकान के छिनवा, हरियर हरियर बमरी मकान के छिनवा, सजाने के राजा संगे बाबा नीला, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे मोर भौरा रे। हे दीदी बहू, का वो रापा मुंह के? का ये दमड़ा कुदारी मुंह के? हैं? का रे, का बराबर चिल्लात हवे दई? मोला ये बता। हाँ। तुंहर घर के बजे भात साग चुरथे? वाह, हमर घर लइका घर हे ना भुनाटी। हाँ। हमर घर 7 बजे खाना चुर जथे गा। बिहने के? हाँ। त यहाँ 4:30 होय जात हे, मैं आहों तेकर सेती नी चुरे का? ये दई, मैं तोला काला बतांव भुनाटी। बोला। वो दे तोर खाना जोराय के, जोराय, जोराय के, जोराय, जोराय के, जोराय मारे हे गा। लेकिन तोर भाजी भांचा मन नहाय बर गे भुनाटी, अतिक जल नहा खोर के घर में नी आहे गा। अउ मैं का कहत दई, अतिस मोर लोग लइका मन भगवान, खवा पिया के तेल फूल लगा के स्कूल भेज देतेंव, अइसे कहिके सोचत रहेंव, लेकिन तोर भाजी भांचा मन नहा खोर के घर में वापस नइ आहे गा। मोर ले आगू नहाय ल गे नइ आहे? अई नइ आहे भुनाटी। वो 2026 लग जाही तभो ले नइ आहे वो। ए, कइसे गा? का कइसे? वो तरिया म रामायण होथे, रामायण। अई, कते तरिया म रामायण होही रे? ये दे तो गांव भर मिलके वन मड़ई ला करवाहे, नाचा ल करवाथे। त कते वो तरिया म रामायण ला करही रांधरा? वाह, ये गांव ह खुदे दू पाल्टी हे। दुर्रा। वाह, दुर्रे कथस, मोला अभी पता चलिस, वो लंबू देशमुख ह बताइस हे। अई? हाँ, त ये पूरा मड़ई करे हे। हाँ। त आधा मन नाचा जोखे, नाचा देखत हे। हाँ। त दूसरा पाल्टी के मन का गोरसी तापही। अई? ओमन रामायण जोखे हे। अई? त अउ रामायण वाले मन नी आय दीदी। हव गा। तुंहरे का लइका मन टीका बताय ल बइठे। ये दई, हमर घर चंदा जोरी ला कहत हस भुनाटी। हाँ। तोर भाटो के मुंह ले सुने रहेंव गा। कइसे? कि हमर घर चंदा जोरी मन एक नंबर के टीकाकार ए गा। क्या गजब के टीका बताथे दीदी। हव गा, एक नंबर। महूं एक कनी बइठ के सुनेंव। अई? पहली नंबर अंजोरी के लगे रहय। अयो, का कहे मोर लइका ह गा? वो कइसे कहे बताओ? हाँ। आए भइया। हाँ। आए बाबा। हव गा। मोर मौसी दाई ठेमनी के तर के आ। अई? खाय ल मांगबे, खाय ल नी दे कहय। अई? आ एक झन लेड़गा मुख ममा, ओला बने सीधा सीधा हमला पसिया ल देथे कहय। अई? उही अंधरा ह। त अब वो कोई पानी पिसाब जाय नहीं। हाँ। फट ले, तुंहर घर चंदा टीका बताय ल बइठे। हमर घर चंदा का कहे गा? वो कइसे कहे बताओ? हाँ। आहे दीदी, आहे दाई, मोर मौसी दाई, दुखई गतर के, ठेमनी गतर के। हाँ, साबुन मांगेंव, नानचुन साबुन नी दिस कहय। ते काबर साबुन नी देवा? अई? ते काबर साबुन नी दे? अई? तोर करा नी रिहिस होही, मोला बताते, मोला 20 रुपया साबुन ले मैं दे रहितेंव। अई, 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 काकर दीदी भांटो करा मोर दाल हा नइ गलिस कहिके, आए, मोर घर में आके मोर लोग लइका के बारे में ओखी लगा के ते मोला भड़कात हस रे दोबला। ते के बर कहत हस रे कुकुर, लेकिन तोर बात ऊपर मोर विश्वास होबे नइ करे। काबर कि मैं जानथों बाबू मोर चंदा जोरी कइसे तेला। जब क्या हो उठत मा, खात मा, सुतत मा, माँ, माँ, माँ करत रथे लइका मन, हाँ। वो लइका मन मोर बर चारी गोटाई। ते के बर कहत हस रे दोबला, लेकिन तोर बात ऊपर मोला विश्वास होबे नइ करे। आज मोला पता चलिस गा, मोर एक ठन अउ नाम हे, दोबला। ई नाम से आधार कार्ड अपडेट करहूं का गा? दीदी, ये बात सही बात हे, वो लइका मन तोर नाम में चारी गोठियात हे। अरे, ते के बर कहत हस, लेकिन तोर मुंह में थीहा नहीं हे। आए, मैं जानथों बाबू, मोर चंदा जोरी कइसे तेला। का होगे, मैं अपन कोख से जनम नइ ले हों, लेकिन हमर माँ के बड़े, माँ के दर्जा ल बड़े मानथे मोला। आए, मोर लोग लइका मन के बारे में ते भड़कात हस रे दोबला। ओ लइका मन तो मोर चंदा जोरी रे, लाखों में 16 आना हे रे, 16 आना। हाँ, 16 आना रहे चाहे 32 आना रहे, वो तोर बर हे, मोर बर नहीं हे। लेकिन बात ला बता के रहूं दीदी, आज ये बात ला सुनते भर तो नहीं बतात हों। अरे 15-20 बार ले गुने हों, तब तोला बतात हों। अइसे का बात ला गुनेस रे? ते यार दूसरा के लइका ला मोर लइका के, मोर लइका के। हाँ, मोरेच लइका मोर चंदा जोरी रे। जानत हों, देखत हों दीदी, ओ लइका मन बर कतिक ते मया बरसात हस, तब ओ लइका मन तोला मानत हे, लेकिन मानत हे पीठ पीछे तोर बुराई गोठियात हे। त आज ओमन तोर नाम में चारी गोठियात हे, समय पड़ही दीदी, तोला घर ले मारपीट के निकाल दिही। हाँ, भाई के, भाई के, भाई के, हम दे। तब ये बात ला गुने हों, आज तोला मारपीट के घर ले निकाल दिही, अउ ऊपर वाले तोर कोख में एक आध झन कोई लोग लइका चिन दिस, तब मोर सग भांची भांचा, उंकर हाथ में का ही कटोरा, दर दर के ठोकर खाही, भीख मांगही, मोर चोला बने कही दीदी। जिंदगी में सच नहीं बोले तो कोई झूठ बोलूं मैं आगा? अई, मैं तो अतिक के बात ला सोचे नहीं रहेंव भुन्नाटी। अब कइसे करबो गा? त यहू ल मिही बताऊं? अई, एक झन भाई के एक झन बहिनी दई, तें नी बताबे दिमाग त मोला कोन बताही भुन्नाटी? मैं तोर दिमाग बताहूं दीदी। हव गा। मैं तोर जिंदगी बना देहूं दीदी। हव भाई। मैं तोर भविष्य बना देहूं। हव गा। कल चल के पाँव में कांटा गड़ही दीदी। हाँ। मैं दांत में चाब के निकाल देहूं। ये दई हाँ। हाँ। मोर भाई मोर बर अतिक पार सोचत हे। हाँ। भाई होना ते तोर जइसे, तोर जइसे, तोर जइसे रे। बहिनी होना ते। नहीं, मैं नहीं मार सकों, जगह नहीं हमारे पास। अब कइसे करबो गा? ये बता। हाँ। भांटो रायपुर गिस। हाँ। के पैसा छोड़ के? अरे 50,000 रुपया तो देही गा। अउ पैसा कहाँ हे? अलमारी में। त ते चंदा ल काबर साबुन नहीं देवो? अई, उही चंदा से वो साबुन निकाल के नहाय ल गे हे का गा? कहाँ ले? अलमारी ले तो निकाले रे अंधरा नहीं तो। के ठन अलमारी हो? एके ठन तो अलमारी रे, बड़ चिन चिन के पूछथस। त कइसे नहीं पूछूं? तोला मैं दिमाग बतात हों। कइसे का? बात बन जाही दीदी। हाँ। वो पैसा ते मोर हाथ में दे। हाँ। अभी तोला दिमाग बतात हों। वाह रे, वाह रे, वाह रे, दोबला। पैसा तोर हाथ में देहूं, अउ भट्ठी में जाके पीका को ले कर देबे त तोर भांटो मोला कोकड़ा ले नी छाड़ही। नी पियों वो। चल रे दोबला। मैं तो राधा स्वामी में चल देहूं। हाँ, कुकुर के पूछी टेड़गा रहिथे, टेड़गाच रही रे। तोला पाइप में नहीं कोचक देते? पाइप में कोचक चाहे तो थोथना में कोचक डार, लेकिन वो सीधा होने वाला नहीं है। दीदी। हाँ। वो पैसा धर के पिए बर नहीं जाओं। ता? वो पैसा धर के सीधा जाहूं बैंक। आय? तोर नाम के खाता खोलहूं दीदी। हाँ। वो पैसा तोर खाता में जमा रखहूं। त मैं कइसे पतियाहूं? तोला रसीद लान के नहीं देखा हो। ये नहीं है। इकर खरे भाई, भाई, मैं पैसा ला, ला। ये दे गा, लटपट के मोर काम जमिस गा। इलत कथे जी, अपना काम बनता। मारूं लौठी में। वइसे नहीं कहा पागल हो। अपना काम बनता, कुछ भी करे जनता। भागथे गधा गधर के मन। आ ये भोनाटी। ओए। ये दे भाई पैसा। हाव, ये दे भाई पैसा। देखी ते मन का कही। आई। अपन भाई ल पैसा दिस कही। आई, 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 आई। त लुका, लुका, लुका। बोलो बूढ़ा देव की। सामाजिक मीटिंग होथे दोबला, बूढ़ा देव की करत हस। नहीं ते पैसा लुका के मैं भीतरी में भरत हों। हाँ। त का मछरी फांदा टेकात हे। तो देह तो लुका के दे के हिस्सा का। ये पैसा मोर थैली में हे दीदी। हाँ। लइका मन नहा कही। हाँ। एके बात पूछना। अरे का बात हे गा? ते साबुन निकाले में निकाले चंदा। हाँ। तोर दादा 50,000 छोड़िस हे। आई। तेला काबर निकाले कबे? हाँ। काला बताई? हाँ। पैसा मोर थैली में हे। मार मार के घर ले निकालबे वो। ये घर में, ये गांव में शांति शांति नाम पावे। ये दई हा। हाँ। मैं तो मोर लइका, मोर लइका कहिके अपन मुड़ में चघा के रखे रहेंव भाई। सब बेकार हे। ये लइका बर तो मोरे बर गड्ढा खनत हे रे। हाँ? हाँ, तो रोगही रोगहा चंदा नोनी ला अगर मैं गड्ढा मार के नी बोद देंव, ते मोर नाम घला। दीदी, हाँ। अउ दू झन लइका ल बोजना हे। हई? अउ कोई गड्ढा कम पड़ जाही ता? हाँ। मोला मिस कॉल देबे। हाँ। मैं गैंती रापा धर के अउ गड्ढा कोड़ देहूँ। आई? त मैं जाओं। हाँ। कैमरामैन, जल्दी फोकस करो। आई ले देखे सिया, मैं तो मोर लइका, मोर लइका, मोर लइका कहिके, हाय रे मोर चंदा जोरी, हाय रे मोर चंदा जोरी, मैं भुला हों। अब ये लइका मन तो मोर बर अतिक पान गोठियाथे। अरे, मैं तो अपन के भविष्य ल बिगाड़ के चंदा जोरी बर सोचे हों। कोन जनी कल चल के मोर कोख ले लोग लइका आ जाही, ते माँ के मत करे, मौसी के मत करे कहिके। ये लइका मन तो मोरे बर गड्ढा खनथे। आ ले रे रोगही रोगहा चंदा जोरी हो, आ ले ले, तुंहर खड़री नी निकाल देंव, ते मोर नाम घला। गोरी तोर रेंगना, गोरी तोर रेंगना, गजब मोला भाथे, नइ देखों कहिथों वो, नजर मोर दौड़ जाथे, नइ देखों कहिथों वो, नजर मोर दौड़ जाथे। गोरी तोर रेंगना, गोरी तोर रेंगना, गजब मोला भाथे, नइ देखों कहिथों वो, नजर मोर दौड़ जाथे, नइ देखों कहिथों वो, नजर मोर दौड़ जाथे, नइ देखों कहिथों वो, नजर मोर दौड़ जाथे। आई माँ, आई। हमन नहा के आगेन माँ। नहा के आगे? हाँ माँ। त कइसे अब्बड़ टीम लगा दे चंदा? सुनत हस माँ? हाँ। ए दे गंगा जल में संघर गे रिहिस हे ना? हाँ। तेकरे साथ में बात करत रहेन माँ। आई, मैं तोला कथों चंदा, रात दिन ते गंगा जल, गंगा जल, गंगा जल करत रहिबे बेटी, त ते घर के काम बुता ला कब सीखबे चंदा? ले ना माँ, का होगे? आई, का होगे कहिके कथस बेटी? बेटी के जात अस पर घर के धन अस रे मोर लइका। आई, रहा तो मार चुलुर ऊपर कमावत हे, रहा तो एकन करे लगत हो, मार चुलुर चुलुर करे लगथे चंदा, ते फक्कत के तोर किंजरई हे बेटी। ले ना माँ, अब्बड़ घला कह देस या। कइसे नी कहूँ रे मोर लइका, कइसे नी कहूँ मोर बेटी लाडो, सुनत हस बेटी चंदा, आय, तोर बाबूजी के मुँह ले सुनत रहेंव, बताय रिहिस चंदा कि तोर बचपन में तोर शादी हो गे रिहिस बेटी, आय, कोन जनी तोर ससुरार वाले मन लाय बर आ जही, आय, ना तोला खाना बनाय ला आय, ना तोला चाय बनाय ला आय बेटी, तोर सास ससुर मोर ताना झन मारे, अइसे कहिके मोर बोल देथों चंदा। देख चंदा, ते मोर बात ला रीझ झन लेबे बेटी। हाँ माँ। लेकिन चंदा, मैं तोला एक ठन बात पूछूं बेटी, साफ साफ जवाब देबे आप। हाँ माँ। तोर बाबूजी रायपुर शहर गे रिहिस ना, त 50,000 रुपया देइस हे। मैं बोलेंव, जा चंदा, ये 50,000 रुपया ला ते अलमारी में रख दे करके, वो पैसा ला ते कहाँ करे चंदा? माँ, मैं तो पैसा ला अलमारी में रखेंव ना माँ। अलमारी में रखे हस? हाँ। त मोला तो दिखत नइ हे बेटी। नइ दिखत हे? अई त या। ये कइसे गोठियाथस माँ? मैं तो बहिरी के ला भीतरी अउ भीतरी के ला बहिरी नइ करों, तेला तो जानतेच हस ना माँ। हाँ चंदा, सुनत हस चंदा, ते कोई शैम्पू साबुन निकालत निकालत कोई बेटी, ये जगह के ला ओ जगह, वो जगह के ला ओ जगह कर दे होबे, त ते मोला बता दे चंदा। नहीं माँ, आज ले मैं छोटे के ले बड़े हो गेंव अउ ते पैसा के बारे में पूछथस। हाँ बेटी। आज मैं वो पैसा के बारे में नइ जानों माँ। ते नइ जानों कहिके कहत हस चंदा। हाँ माँ। सुनत हस बेटी, मैं जान डरेंव चंदा, आखिर जता दे चंदा, आखिर दिखा दे बेटी कि सौत के बेटी बेटा आखिर मैं। वाह रे हरामखोर, मैं तोर अइसे का चीज के कमी करेंव चंदा? जइसन खाहूँ माँ कहेस वइसन खवाहूँ, जइसन पहनहूँ माँ कहेस वइसन पहनाहूँ, जइसन पीहूँ माँ कहेस तइसन पियाहूँ। अउ ते कथस कि माँ मोला खाय दे ना, माँ मोला पिये ल दे। अइसे कहिके ते गली में जाके गली में चारी करे, नदिया में जाके नदिया में चारी करे। आय, मैं तो अपन के भविष्य ला बिगाड़ के तुंहर बर सोचेंव चंदा कि कल चल के मोर कोख ले मोर लोग लइका आ जाही। ते माँ के मत करे, मौसी के मत करे कहिके, लेकिन तुम तो दिखा दे चंदा कि सौत के बेटी बेटा आखिर मैं सौतेच होथे। माँ। का होगे बेटा? चंदा काबर रोथे माँ? मैं तोला का बतावंव जोरी, तोर बाबूजी रायपुर शहर गे रिहिस बेटा, त 50,000 रुपया दे रिहिस बेटा, 50,000 रुपया गा। मैं बोलेंव चंदा ला, जा चंदा, ये 50,000 रुपया ला ते अलमारी में रख दे बेटी कहिके। लेकिन अब चंदा ला पूछों पैसा के बारे में, त चंदा कथे बेटा, ओ पैसा के बारे में मैं नहीं जानव कथे अंजोरी। सुनत हस बेटा? काय माँ? अंजोरी, जा बेटा एक घाव चंदा ला पूछ ले, आखिर ओ पैसा ला करिस त करिस। हाँ माँ। चंदा। हाँ भैया। मैं का सुनत हंव मोर बहिनी? देख चंदा, आज तोला पैसा के जरूरत रहिसे चंदा, आज ते मोला बोल रहिते मोर बहिनी। मैं माँ ला मांग के पैसा ला दे दे रहितेंव चंदा, लेकिन ते पैसा ला काबर निकाल ले चंदा? भैया, आज ते का बोलत हस भैया? भैया। हाँ चंदा। ते तो जानत हस ना भैया, आज तक के जमीन में 1 रुपया भी पड़े रहिथे, ओला मैं नहीं उठांव तेला भैया। हाँ चंदा। अउ जानत हस तो पैसा ला दे दे चंदा अइसे कहिके, आज मैं ओ पैसा के बारे में नहीं जानंव भैया। मैं बार बार बोलत हंव चंदा, ते पैसा ला दे दे करके, ते पैसा ला दे दे चंदा। वाह भैया वाह, तोला मोर पर अतका विश्वास नहीं ना भैया, त मैं तोर पाँव पर के कात भैया। चंदा, मैं जानत हंव मोर बहिनी, ते पैसा ला नहीं निकाले हस चंदा। माँ। आई का होगे री? चंदा पैसा ला नहीं निकाला करके कहत हे माँ। का बोले? चंदा पैसा नहीं निकालो कहिके कहत हे? हाँ, त का पैसा ला ते निकालत रे? माँ, ते भैया ला काबर मारत हस माँ? आई, आई, आई। ते का मोला मामा, मामा कहत हस रे हरामखोर? मर गे तोर मामा टिबा। आई माँ। मत मारो इस गरीब को, ये गरीब रो देगी। अरे हरामखोर। ऊपर वाले देखे त तुझे जड़ मुड़ से खोदोगे। अगर तोर जबान से माँ के शब्द निकालेस रे हरामखोर, तो सोच ले मैं तो। माँ तोर ममता सब जगत में महतारी तोला कहिथे वो। आज हमर बर तोर मया दाई काबर कम होत हे वो। कान खोल के सुन ले रे हत्यारिन, ये घर में रहना तो 50,000 पैसा ला, 50,000 पैसा। अगर 50,000 पैसा नहीं ला सके तो मुझे निकाल दे।